चलो अमरनाथ, चलो अमरनाथ, चलो अमरनाथ भाई, चलो अमरनाथ, चलो अमरनाथ, चलो अमरनाथ भाई। बम बम बोले, बम बम बोले, बम बम बोले। जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। गुलिस्तान डोगरी चैनल दिक्खने आह्लें गी, तमाम हिंदुस्तानियें गी, कन्नै कन्नै साढ़े डुग्गर वासियें गी बम बम बोले। सावन दा म्हीना चला 'रदा ऐ, इस करियै असें सोचेआ की निं जेह्ड़े जम्मू आह्ले साढ़े डुग्गर वासी जेकर अमरनाथ यात्रा कश्मीर नेईं जाई सके, ते असें कोशट कीती ऐ कि उ'नेंगी घर बैठे दे गै दर्शन कराने दे अमरनाथ दे। इस वक्त अ'ऊं पुज्जी गेआ अमरनाथ यात्रा जित्थै होआ 'रदी ऐ उत्थै, ते इस करियै मेरी कोशट ऐ गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुसें गी एह् यात्रा जि'यां जि'यां होआ दी ऐ, जि'यां उत्थै पुज्जियै लोक मत्था टेकदे न ते अमरनाथ दे दर्शन करदे न, ते अ'ऊं उत्थै ठीक ओह्दे कोल पुज्जी गेआ। ते मेरी कोशट ऐ तुसें गी बाबा बर्फानी दे दर्शन कराने दी। ओह् गलांदे न, "भूखे को अन्न, प्यासे को पानी, जय बाबा बर्फानी, जय बाबा बर्फानी।" ते दोस्तो, में तुसें गी हून अगला दृश्य जेह्ड़ा, बिल्कुल पुज्जी गेआ में दर्शन कराने लेई। इस वक्त में अमरनाथ, जेह्ड़ा कि तुसें दिक्खियै खुशी होग, इस वक्त जम्मू बिच तुस दर्शन करी सकदे ओ बाबा अमरनाथ। एह् जेह्ड़ा दृश्य तुस दिक्खा दे ओ, एह् पिट्ठू घोड़े दे अपने इंतजार करा दे न, बारी दे टैंट लग्गे दे न। और इस वक्त ठीक अमरनाथ यात्रा दे कोल में तुसें लेई आया। बाबा बर्फानी दे तुस दर्शन करी सकदे ओ। दिक्खो, लोक अपनी लाइन दी प्रतीक्षा च खलोते दे न। एह् दृश्य तुसें गी कुदरे निं लब्भी सकदा सवाए गुलिस्तान डोगरी चैनल दे। इस वक्त एह् जेह्ड़ा दृश्य ऐ तुसें गी, एह् जम्मू च ठीक सुपर स्पैशलिटी हॉस्पिटल दे खलके गेट दे कोल एह् तुसें गी दर्शन बड़े शैल तरीके कन्नै होई जाङन। जेकर तुस कुसै कारणवश नेईं जाई सके ते एह् दर्शन अस तुसें गी इत्थै करा दे आं। दिक्खो किन्ना शैल दृश्य और क्या खूबसूरती ऐ, कुसै ने निशार कीती ऐ और खूबसूरती किन्ने शैल तरीके कन्नै पूरा अमरनाथ इत्थै लेई जंदा ऐ और जम्मू वासियें गी एह् खुशी दित्ती ऐ। दोस्तो, एह् दृश्य तुसें गी जेह्ड़ा दिक्खा दे ओ, एह् कोई मखौल दी गल्ल नेईं ऐ। एह् बिल्कुल दिक्खो, दो कबूतर बी लब्भा दे न जेह्ड़े अमरनाथ यात्रा च न। बाबा बर्फानी दी जेह्ड़ी तस्वीर ऐ, ओह् बिल्कुल क्लीयर सामनै लब्भा 'रदी ऐ। जेकर जेह्ड़े नेईं जाई सके, ओह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै एह् दर्शन करी सकदे न। किन्ना शैल दृश्य ऐ एह्, दिक्खो तुस, बहुत ही बधिया। इस वक्त एह् दृश्य जेह्ड़ा तुस सामनै दिक्खा दे ओ। बम बोले, बम बम बोले, बम बम बोले, बम बम बोले। किन्ना शैल दृश्य ऐ। और मेरी बी खुशनसीबी ऐ और में एह् जेह्ड़ा दृश्य ऐ अपने तमाम डुग्गर वासियें गी, जम्मू वासियें गी स्पैशल तौर उप्पर एह् दर्शन कराने ताईं में इत्थै पुज्जी गेआ कि जेह्ड़े मजबूरी कुसै कारणवश नेईं जाई सके ते बाबा बर्फानी उं'दे घर, यानी कि जम्मू च पुज्जी गे न। सुपर स्पैशलिस्ट हॉस्पिटल दे बिल्कुल खलके गेट दे कन्नै तुस एह् तस्वीर दिक्खी सकदे ओ और इत्थै आइयै अपना मत्था बी टेकी सकदे ओ। एह् जेह्ड़ा दृश्य तुसें दिक्खा दे ओ पिच्छे, एह् 370 हटने शा पैह्ले बिल्कुल नामुमकिन हा, पर हून एह् मुमकिन ऐ, की जे बाबा बर्फानी हून जम्मू च तुस दर्शन करी सकदे ओ। 370 जेकर नेईं हटे दा होंदा ते खबरै एह् दर्शन तुस करी सकदे हे जां नेईं, में गलाई निं सकदा। पर एह् जेह्ड़े पिच्छे तस्वीरां तुस दिक्खा दे ओ, एह् तुसेंगी जम्मू बिच सुपर स्पैशलिस्ट हॉस्पिटल दे बिल्कुल खलके गेट दे कन्नै एह् तस्वीर तुसेंगी लब्भा 'रदी ऐ। एह् जिन्ने बी एह् तस्वीर इत्थै लेआंदी ऐ, और क्या उं'दे सुन्ने दे हत्थ न जि'नें एह् प्यूरी, जिसी आखदे न, पूरी डिट्टो कापी बाबा अमरनाथ दी इत्थै आइयै सामनै पेश करी दित्ती ऐ। जेकर कुसै ने दर्शन करने न ते एह् रोड ऐ, जि'यां तुस दिक्खा दे ओ, इस रोड दे सामनै तुसें इ'यां अपनी गड्डी, जेकर उद्धरों आवा 'रदे ओ ते इ'यां जि'यां ओह् सामनै दिक्खो तुसें, में अपना मोटरसाइकल लगाया, इ'यां गै जेकर तुस उस साइड शा आवा दे ओ ते उत्थै लगाओ, जे इस साइड आवा दे ओ ते इत्थै कुदरै बी साइड उप्पर लगाई सकदे ओ। एह् दृश्य तुसें, खूबसूरत दृश्य जेह्ड़ा एह् गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर दिक्खने गी लब्भा 'रदा ऐ। गुलिस्तान डोगरी चैनल दी ओह् कोशट होंदी ऐ हर ओह् तस्वीर, हर ओह् क्षण तुं'दे कन्नै सांझी करनी, जेह्ड़ी कि बिल्कुल विचित्र किस्म दी होई। और एह्दे शा विचित्र होर तस्वीर केह्ड़ी होई सकदी ऐ कि जम्मू वासियें गी बाबा बर्फानी दे दर्शन, की जे सावन म्हीना चला 'रदा ऐ, एह्दे शा बड्डे दिन होर केह्ड़े होई सकदे न कि लोकें गी इत्थै गै दर्शन होई सकदे न। दिक्खो, लोक लैना च लग्गे दे न और पिट्ठू बी हैन भाई, और टैंट लग्गे दे न, और प्हाड़ां दा दृश्य, और दो कबूतर जेह्ड़े, दिक्खो, कोई कमी निं छोड़ी उ'नें, कोई गलती निं कड्ढी सकदा भाई। क्या बात ऐ। ते मेरे कन्नै तुस बी दर्शन करो बम बम भोले दे। बम बम भोले, बम बम भोले, जय बाबा बर्फानी। भूखे को अन्न, प्यासे को पानी। बने रहो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जि'यां मेरी हर खबर कन्नै अंतिम च में इ'यो आखना होन्ना कि अगर कोई होर खबर, होर कोई नई चीज, नई तस्वीर लभदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै सांझे करगे। जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। बम बम भोले, बम बम भोले, बम बम भोले, हर हर महादेव, हर हर।